ये हो बबुआ के खुश होके जइबे ना तैयारा में दोबारा फिर कि ये हो बबुआ के खुश होके जइबे तैयारा में दोबारा फिर बाकी हमार तो हुए हो पूछ रहा कि लोग दुनिया में खुश होके हैं ना तारा से जरूर खुश होके जाएंगे कि बढ़ता बेचैनी ये दादा मुश्किल भइल बा जीना आवाज बढ़ाइए कोरस की आवाज बढ़ाइए पैसा ना कटे है राजेश कुमार पैसा कम दे हेलो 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 बढ़िया की बढ़ता बेचैनी ये दादा मुश्किल भइल बा जीना ले लो पुदीना ए भाई अब पुदीना वाला स्टाइल करो दोनों जने साथ है हां चटने पीसा लोग मुश्किल भइल बा जीना जीना ले लो पुदीना पुदीना ठीक बा ना तनी चार चार से हल्ला करके ताली बजा के ना ले ला पुदीना ले ला पुदीना ले ला पुदीना वाली याद के पुदीना आई बानी तोहरा हसनिया केने पारू हमार नैया देखना हमारा बहके ऐसा भइल हदिया बढ़ता बेचैनी दादा मुश्किल भइल बा जीना ले लो पुदीना आप तनी छोटे बाबा के सुन जाते छोटे बाबा बोला था एक बार एक पुदीना बोला बताओ नो अरे मुश्किल भइल बा जीना ये ऐसा पुदीना बचत ना होई अब तू बोला भैया ले लो पुदीना ए छोटे बाबा अरे तो स्त्रीलिंग है छोटे बाबा नौटंकी मत कीजिए बोलिए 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 हमारा ना बोले रे ना बोले बोला कि बढ़ता बेचैनी क्यों रे सोनी न्यूज सोनी न्यूज भइल बा जीना जीना पुदीना छोटे बाबा एक बार कम कराइए फोन आए हमको एक जल्दी चला हो नहीं है एक जल्दी चला हो आप बोलिए पुदीना ले लो पुदीना ए विजय उपाध्याय आप गलत कर रहे बाकी बाकी एक बार रउआ हैं न्यूज वाला बोलिए बाकी रउआ लोग भी एक बार पुदीना गाएं कि ले ला पुदीना खड़ा हो जाए हमारे टिंकू भैया का बताओ निकला निकला जल्दी निकला हलवा निकला निकला जल्दी मोरे खातिर आइल तोरा काके हलवा मोरे खातिर तोरा काके हलवा दिल धड़कता
छोटे बाबा माल मिलता तो झाल ए अनुपमा जी अनुपमा जी ए जगह पर तिरकोल बाबा बहुत महत्वपूर्ण ब्रह्म बाबा हां ना ठीक बा उन्हें की पूजा कर ले तिरकौला का ब्रह्मा बाबा कम गोतिया हैं बाकी कैसे बाबा का बुला ले ए बाबा भाई वो कम हियर इधर आओ मामा तार माई के गाड़ी देखी तर छुआ के ये मुखिया जी है कि टिंकू बाबा का फ्लाइट पे खाना बना के खियावे 22 तारीख से खाता हो जाएगा आगो सबसे खुशी के बात दोनों ना कि एगो भानो जी के एगो नया बस निकलल है बस गाड़ी खुलल है नाम सागर से सासाराम तक चले कि सोचतानी पर हम बाबा झट दे कराइला सनमवा से हमारा मिलन वगैरह बेटी है ये बाबा बच रही हो कि नाना हम दे दे यही जे चरणवा और बेची बेची गवतन ए बाबा वो हमें के बुझाता नहीं ए बाबू प्यार में मौक बने के पड़ल तो भेटा ही नहीं ना ना सही बात है बाकी छोटे बाबा करते एक बार जोरदार ताली बजा दे वाह वाह अरे बजाइए तनी डांस हो जाए स्टाइल कि सोचा तनी पर हम बाबा झट दे कराई सनमा से हमारा मिलन वगैरह चारे को लाइन बाकी जिंदगी चेंज कि काहे लाया बड़ा मिले हो अरे भीतर से मन हमर ढीले कि पकड़ाई ना त दुख बड़ी होई मोरी मैया बाकी आज सैड सॉन्ग भी होई बाकी तनी हट के होई दिल ना लगाई है तो सब के सुन ले लेबा उहो सुना दे बाकी आज हम टिंकू भैया खतिन एगो सैड सॉन्ग तैयार करके आइल बने जानत का कि लोगवा के अनुपमा जी सही में सैड सॉन्ग का कि काले से बिगाड़ हो गए इनकरा फिर हम गाई कि लोगवा के पतिया कही दी हला तू सही कि देबा तू धोखा कबो सोचल ना रही कि पाके दूसरा के भले भुला जइबा हो कि पाके दूसरा के भले भुला जइबा हो अभिषेक भैया रउए नहीं हमारा ब्रेकअप होइल बा रउए वजह से कि आँख से आँख अपना मिला पैबा हो कि आँख से आँख अपना मिला पैबा हो आपके लिए तैयार करके आए बाकी टिंकू भैया का ठुमका लगा कि काहे लाया बड़ा मिले हो भीतर से मन हमर मिले हो काहे
अच्छा पुदीना गाना सुनले बनेगा सबको पुदीना गाना के रिएक्शन ऐसे होना चाहिए कि जो जहां बैठे रहो वहीं से झूमला काहे आई बड़ा नीले हो किसी से मान नीले हो काहे आई बड़ा नीले हो अरे जाया हीरो गैया अरे जाया हीरो गैया जाया हीरो गैया अरे जितना भी हिंदुस्तान में लोग पुदीना बोलते हैं जो ये पुदीना हाँ हाँ बोल देंगे अभिषेक जी कोई नहीं बोलेगा। अभिषेक भाई तू बोला मेरा चैनल है थोड़ा गा कविता के बाद बोलिए गा करवा देंगे वो हाँ की बढ़ा